कृष्णा एटी पर समस्त मनीष मैंने ठिया एटी तो कहीं बाघ बाघ ना नहीं नहीं एटी ना बाघ भालुर गर्जन शुभुची बाघ ना समस्त मांस खाईदेव एटी हे बाघ हे बाघ हे बाघ हे बाघ हे बाघ मनीष कहले तू मत ना भारी डर लगुची मत टिके तो छाती को चापुड़ी अरे देखो समस्ते आखि पुरे देखो केमिति गोटे बहिला झीटा खाली चापुड़ी धरुची देख तुम सीना ये देखुच डाक मंगलार सबुदिन देखुचे मुह को हजड़ी दिह को दिह हजड़ी केते कौन करुछंती ना हम ठीक बुझी पारिली हां ठीक म जानि पारिली जग्गा को कृष्णा काहे केते भल पाए पाखरा सईबा संगरा खाइबा संगरा बुलिबा सब संग होई करिवे एथरा तमे माने सब कुह ता सहित तार संपर्क पाप संपर्क ना पवित्र संपर्क जगा शिवकर संपर्क भगवान जगा पाखे जदि भौणी शिवता रही पारे तेरे मो जगा पाखे कृष्णा शोई पड़ा असुविधा कौन अच्छे अरे सेवानकर संपर्क होती भाई भौणी संपर्क बाप झीर संपर्क सेवान भीतर किसी पाप संपर्क नहीं पाप संपर्क नहीं हाय रे बुढ़ा जदि विश्वास करूनु केमिते संपर्क देखई दो नहीं देते नहीं देते मैं भी सर के चलनी कृष्ण रोड साइड पड़ते मुझे से रोड गोड़े दो देते सतो को चीज मैं कोई ना मारे के कन्ना कुटली फटै दे हाय छोड़ा भौनी की घरौथलो ना ता इज्जत लौथलो बे सुना तमको तम प्रमाण देखई देली ये थरा ये टोका को कोन करबा कथा तमे कर रखिया को मोटे आउच तमे कथा तमे बुझाई हेलो कृष्णा तू कही दौनु तो एमती महुला फुल किए सजई देला फूल आलो जीवन सारा जाओ स्नेह ममतार गोबर पानी पवित्र कर रखी तू केमी भावी पार्थिल बहु मुझे अपवित्र करदेवी बोले तू केमी भावी पारुच अरे यही भावी पारुछि जे से दिन कृष्णर फोन कॉल पाई गोपी आसवा चाहूला हेले तू एका आसिलु कहीं एका आसिलु अरे कह कहीं एका आसिलु आज मुझे बारू बारू मारी देवी मारी देवी मत अरे बार मारी मारी तुम पिटीटा को दरज कर सारे कलिजा फाटिया को पूरा बाकी अच्छे मार मत आहरी बार मो पिला बेले टिके दुष्ट होतली बोले ए बोटा मो ऊपर बहुत रागे
ବାଦଲ ତୁ କାମକୁ ଗଲାବେଳେ ମୋତେ ତୁ ସାଙ୍ଗରେ ନେଇକି ଯାଉ ତୋ କାନ୍ଧରେ ନାଉ କରି ମୋତେ ତୁ କାମ କରୁ ଏ ଜେଜେ ଯୋଉ ଜାତିକୁ ତୁ ଏତେ ଭଲ ପାଉଥିଲୁ ଆଜି ସେ ନାତିକୁ ତୁ କେମିତି ଅବିଶ୍ୱାସ କରିପାରୁଥିଲ ଜେଜେ ନାଇଁ ନା ଜେଜେ ମୁଁ ସତ କହୁଛି ମୁଁ ମୋ କୃଷ୍ଣକୁ ଅପବିତ୍ର କରିନି ଲୋ ଜେଜେ ଅପବିତ୍ର କରିନି ତୁ ଯାହା ସବୁ କହୁଛୁ ଆହୁରି ବାଡ଼ ଖାଇବା ଦରକାର ତ କେତେ ବିଶ୍ୱାସ କରିଥିଲି କେତେ ଭରସା କରିଥିଲି ତୁ ଶେଷରେ ମୋ ବିଶ୍ୱାସ ଭରସାକୁ ସବୁ ମାଟିରେ ମିଶାଇ ଆରେ କାହିଁକି ଏମିତି କଲୁ ଉତ୍ତର ଦେ ମାରିଦେବେ ସମସ୍ତେ ଆଖି ପୁରାଇ ଦେଖ ଆଗଳି ଭଉଣୀଟା ପରେ କିଛି କହିପାରିଲି ବୋଲି ଆମ ଦୁଇ ଭାଇ କେତେ ମଝିରେ ରଖି ନିଜ ସୁଭଦ୍ରା ଠିଆ ହେଇଗଲା ଏବେ କୁହ ଆମ ସମ୍ପର୍କ ପବିତ୍ର ସମ୍ପର୍କ ନା ପାପ ସମ୍ପର୍କ ଏ ଜେଜେ ମୁଁ ଜଗନ୍ନାଥକୁ ଚୁଇଁ କହୁছিল ମୁଁ ମୋ ଭଉଣୀକୁ ଅପବିତ୍ର କରିନି ଲୋ ଜେଜେ ମୋ ଭଉଣୀକୁ ମୁଁ ଅପବିତ୍ର କରିନି ଆରେ ଜଗା ଆରେ ମୁଁ ସିନା ତୋ କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କରିଯିବି ହେଲେ ଏ ସମାଜ କ'ଣ ତୋ କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କରିବ ସମସ୍ତେ କହିବେ ତୋ ସହିତ କଥା ହେବାଟା ପାପ ତୋ ମୁହଁ ଚାହିଁଲେ ପାପ ତୋତେ ଘର ରଖିବାଟା ପାପ ତୁ ଏମିତି କ'ଣ କହୁଛୁ ନା ଜେଜେ ଗପ କହୁଛି ଅଧୀନ ମେଘର ଗପ ମେଘଟା ଆସିଲାନି ସେ ଚିହ୍ନ ରଖିଦେଇ ଚାଲିଗଲା ସେଇ ଅଧୀନ ବର୍ଷାର ପାଣିରେ ମୋ ସଂସାର ଡଙ୍ଗାଟା ଆଜି ବୁଟୁବୁ ହଉଛି ମୁଁ ଜାଣିପାରୁନି ଏଇଟା ବର୍ଷା ପାଣି ନା ମୋ ଆଖି ଲୁହର ପାଣି ଆରେ ତୁ ଯଦି ସତର୍କ ହଉଛୁ ତାହେଲେ ମୋ କୃଷ୍ଣକୁ ଅସତି ସଜାଇଲା କିଏ ତମେ ତୁ ଜାଣୁଛୁ ସେଦିନ ଡାକ ବଙ୍ଗଳାକୁ ରାତିରେ କିଏ ଆସିଥିଲା କିଏ ଆସିଥିଲା ମୁଁ ଜାଣିନି କିନ୍ତୁ ଶୁଣିଛି ଅବଦୁଲ ଖାଁ ବୋଲି କିଏ ଜଣେ ଆସିଥିଲା ମୁଁ କଥା କହୁଛି ସେ ଅବଦୁଲ ଖାଁ ଧରା ପଡ଼ିଗଲେ ସବୁ ସତ କଥା ଜଣା ପଡ଼ିଯିବ ତାହେଲେ ଠିକ୍ ଅଛି ଜଗା ତୁ ଯେମିତି ହେଲେ ସେ ଅବଦୁଲ ଖାଁ କୋଉଠି ଅଛି ତାକୁ ଖୋଜିକି ନେଇଆ ଯିବି ଭାଇ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଯିବି ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ସେ ବାସ୍ଟାର୍ଡ ଅବଦୁଲ ଖାଁଟା ଖୋଜି ବାହାର କରିବି ହେଲୋ ଭାଇ